त जय जोहार संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हव, हमन आज पार्किंग लगा हन अउ दू तीन दिन गाड़ी कहत रहे पार्किंग में करें संगवारी हो, 2-3 दिन रही, जो भी लिही 150, 600, 700, 2000 तक। का करत हस रे? चाय पियत हँव, चाय पत्ती नहीं है। चाय पत्ती नहीं है। मीठा हे चाय, कैसे हे बतावा? एकदम सिट्ठा हे निपोर। ठगा संगवारी हो, चाय वाला बेटी का। कैसे लागत हे दाल साग, सही से बता। हाँ। एकदम नमक भी डले हे, शक्कर भी डले हे। तुम झूठ नहीं बोला है। चल बताबो अपन कैसे लागत हे? एमा छुकिया डलाए हे, ओकरे में नइ पियत हन, मीठा साग। मतलब सब बेइज्जती करने वाले हैं, चाय मस्त है। बेहतरीन हे गा, बाकी ये ट्रेन के सीट नहीं पास हम लोग का करना है? संगवारी हो भैया वाला। होती, होती का? कहूँ कि मैं निपोर संगवारी हो, अउ ये आने वाली से 2 मा, अउ 1 ना भेज दिस हब्बा के लिए हमन सब को एती आए हन। ड्राइवर पी के चलात हे, वो काट दिस स्टीयरिंग ला। स्टीयरिंग ने काट दिस, एती मोड़ दिस। 10 के एक डब्बा बनी गा। 10 देखा दे, एक डब्बा संगवारी हो, 10 के एक डब्बा खाहा त एक बार अउ आहा। अउ कई लोग जाने चाह रहे। आई दे, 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 चीज बन जातीस रे। हाँ। तुमन खा कि नहीं खावा? का? वही ला। खाबो ना। तू। नहीं बोला, सब लोग। अड़बड़ मजा। तो जय जोहार संगवारी हो। तो ये देखा था, कैसे हो गए हो? ट्रेन का हो गए, रुक गए काय? तो संगवारी हो, ट्रेन पंचर है। रुकल, मैं बताता हूँ। ट्रेन वाला हा कहत हे कि ट्रेन के लोडिंग ज्यादा हो गए। हाँ। तो 15 झन उतरा पहली, तेकर लेखे खातिर। तो चार झन हमें उतार गए संगवारी हो। लाइक करो। मैं अपने फैन लोग से मिली हूँ एंड लाइक एंड सपोर्ट करना, सब्सक्राइब करना। जल्दी शादी हो जाए। माता रानी अच्छा रखे तुम्हें, अच्छा जोड़ी मिल जाए। बहुत फेमस हो, बहुत ज्यादा फेमस हो जाओ। हाँ, बचा के। हाँ। ये कहीं से संझा तक तुम्हारी शादी जान हो जाए। जय जोहार संगवारी, हमन भिलाई पहुंच गए हैं। आओ, सुनाइस? हम सफर लिखाए गए हो। हम सफर लिखाए। चला, चला, चला। Run. तो हमन कहाँ गए हो? हवा तो कहाँ आ गए? हाँ, परिवार कन करे, पारिवारिक कन करथे, आई? हम कहाँ गए हैं? हमन आ गए हैं संगवारी भिलाई। हाँ। और ट्रेन सारा है, कैसे बताओ थोड़ा सा? ट्रेन बहुत लेट के, 3 घंटा लेट है ट्रेन है। 3 घंटा लेट है सारा। सुगरा एक्सप्रेस में कभू जाना है। अउ ना है, अगर हमन ला शिकायत करे के मौका देती, तैची दे इस्तीफा दे देथन मोदी।